जय भोजपुरी रउआ लोग से एगो निहोरा बाकी लाल रंग के सब्सक्राइब बटन के दबा के भोजपुरी फैंस क्लब से जुड़ जाए जा और ये घंटी वाला बटन के दबा के भोजपुरी के सब जानकारी बिल्कुल फ्री में मोबाइल पे पाई जा। परिणाम भोजपुरिया जहान हम पंडित अनिकेत तिवारी आप लोग के स्वागत कर रहा बानी आप लोग के भाषा वाला आप लोग के फेवरेट चैनल भोजपुरी फैंस क्लब में। इस रिपोर्ट में रउआ लोग के हम एगो सच्चाई बतावे जा रहल बानी। जी हाँ, जैसे कि आप लोग भैया कई गो तस्वीर देख रहल बानी जा, कई गो वीडियो देख रहल बानी जा, और आप लोग बता दी कि इस तस्वीर पिछले 2 दिन से जो कि सोशल मीडिया पर बहुत ज्यादा वायरल हो रहा बा, और बहुत लोग जो कि सोशल मीडिया पर ई लिख के शेयर कर रहे बा तस्वीर के कि पवन सिंह नया शादी रचा ले, पवन सिंह जो कि तीसरे शादी कर ले। जी हाँ, कई लोग जैसा ऐसा कुछ भी लिख के जो कि पोस्ट कर दिले बा सोशल मीडिया पर। आप लोग बता दी कुछ देर पहले हम कम्युनिटी में भी जो कि पवन सिंह के फोटो अपना डाले नहीं चैनल के, तो नीचे भी कमेंट बॉक्स में लोग ये कह रहा बा कि पवन सिंह जो कि तीसरी शादी कर ले। एक अलावा जो कि गंदी बात भी जो कि पवन सिंह के बारे में लोग लिखत रहे, लेकिन आप लोग हम ही तस्वीर के सच्चाई बता दी कि पावर स्टार पवन सिंह अपन एगो नई फिल्म के शूटिंग स्टार्ट कर दिले बा, जो फिल्म के नाम बा चांदनी। जी हाँ, वो फिल्म के सेट पर गई तस्वीर है। आप लोग के बता दी कि एगो फैमिली ड्रामा फिल्म भी है, जो ना के आप लोग कई गो तस्वीर जो कि भोजपुरी फैंस क्लब के माध्यम से देख रहा बन जा। आप लोग शूटिंग के वीडियो भी थोड़ा बहुत देखने जा, तो आप लोग बता दी कि पवन सिंह जो शादी कैले बड़े वो फिल्म के अंदर कैले बड़े, नया शादी निखर के लिए शादी जो कि ज्योति सिंह से भइल बा। दोनों आदमी इतना बढ़िया से रहता लोग, इतना बढ़िया लाइफ स्टाइल चलता। तो आप लोग जो कि इनका फैंस के बीच में भ्रम पैदा मत करी जा। तो भैया आप लोग बता दी कि पवन सिंह शादी के लिए बड़े, वो भी अपना फिल्म के अंदर। जी हाँ, नया फिल्म के शूटिंग जो कि बिहार में ही स्टार्ट के लिए बड़े पावर स्टार पवन सिंह जी, जो फिल्म के नाम बा चांदनी, जो कि एगो फैमिली ड्रामा फिल्म भी है। जो फिल्म में आप लोग के पावर स्टार पवन सिंह के साथ हो सकता तो दू को हीरोइन दिखाई दी। लोग पहल का हीरोइन के नाम बा निधि झा, और दूसरा का हीरोइन के बारे में भी खबर नहीं किया, लेकिन बहुत ही जबरदस्त शानदार फिल्म भी है जो फिल्म के नाम बा चांदनी। जो फिल्म के शूटिंग आजकल पावर स्टार पवन सिंह जी जो कि बिहार के बढ़िया बढ़िया लोकेशन पर कर रहा बड़े। तो भैया आप लोग की रिपोर्ट कैसा लागल अपन राय जरूर ही कमेंट बॉक्स में बताई जा, और फिल्म के सेट पर गए वीडियो और फोटो आप लोग कैसा लागल अपन राय जरूर ही कमेंट बॉक्स में बता सकता नहीं जा। और साथ ही साथ ये वीडियो के भैया आप लोग ज्यादा से ज्यादा शेयर करी जा, ज्यादा से ज्यादा लाइक करी जा। तो मिला नहीं भैया अगला वीडियो में एगो नया न्यूज के साथ है। तब तक के लिए बाय बाय, टेक केयर, जय भोजपुरी।